आशीर्वाद के कामना जय माता दी कहे वो बिटिया सुनीला पुकारी सुन के नंगे पावे आवेलू अचरा का प्यार नहिया ममता लुटावेलू कहे बिटिया सुनीला पुकार सुन के नंगे पावे आवेलू अचरा का प्यार नहिया ममता लुटावेलू और जीवन के बोझली नैया लोग कहलन हो मतारी ये दुनिया में संसार में जे तोहके याद कइल जे तोहके पूजल हो ऐतिहासिक हो गइलन इतिहास में नाम दर्ज हो गइल जे तोहके याद कइल नैया मैधार से पार हो गई जे तोहके याद कइल कलेक्टर हो गइल डीएम हो गइल वकील हो गइल थानेदार हो गइल हमने जैसन गवैया हो गइल तोहके याद करे वाला तोहके भजे वाला में उ के रहल जेकर कीर्ति अमर हो गइल बतावल गइल आल्हा के अमर तू कइलू हो लोरिक से बाह पूजवैलू हो भैया कालिदास और वाल्मीकि से तू हई वेद लिखवैलू हो
मूर्ख रहलन, जेवने डारी पर बैठो वही के लगस काटे। लेकिन कालिदास का उद्धार हो गई। लोग कहेलन कि वाल्मीकि जेके सुध राम कहे ना आवे, मार मार कहे वाला वाल्मीकि उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वह वाल्मीकि मार मार कहत कहत राम राम कहे लगलन, ब्रह्म के समान हो गईलन। कालिदास, वाल्मीकि, सूरदास, तुलसीदास का कीर्ति चौपाई घर घर गवाए लगल। तुहार कृपा भइल हो माई, बतावल गई। सम्मान भरा पुरस्कार यह देकर के सम्मान किया गया। राम शरण सम्मानित प्रधान जी, ग्राम सभा पलहीपुर के धरती से आपके हम चरणों में पोलगी करत बानी। कहल जाला कि जेकर कर्म महान होला उहे प्रधान होला, उहे प्रधान होला। और ये सादर पुरस्कार देकर के सम्मान किया गया। लोरिक से बाह पूजवैलू ये मैया, लोरिक से बाह पूजवैलू हो। तू हई वेद लिखवैलू हो। सरिगम से दासवारी आखिरी भाव में खानदान का परिचय देते हुए बिटिया मतारी से कहे मैया कौने घराना का बेटी हम बनी। चंद्रिका के गुरु बिहारी हो, रामलाल बच्चन पुजारी हो। प्यारे लाली कवि नंदी लाली के बन गईलू मघतारी हो। अरे सरिगम से दासवा